खराळो। हा, हा। जेर मुखेम देव छेनी, राम छेनी, नाम छेनी। नाम छेनी। हो? वो बाळपणेम कनी। जिस मुख में राम नहीं है, हाँ, हाँ। वही तो हमारा पैखाना है। शाबास। वही तो हमारा पैखाना है। पैखाना म्हणजे काई? काई? पैखाना म्हणजे काई? हा। जे मुखे माई रामेर नाम छेनी। वा, वा, वा। हो एक संडास करेर दलडा छ रे। हे। आणि प्रमाण देन बोल। हा। काई प्रमाण छ न काई चाल छ तारो? नाही। मरगो तू, मरगो। हा। आज झडपागो तू। झडपागो आज। हा। वा। करन ये सतनाम सामळताणी भगवान प्रभाकर राठोड, इंदू समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी पण समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। वळे होटेरो लबाडे हा। बेटी पण समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात। हाव नी। गत कशी वेगी? कस र? येर याडीन डिलिव्हरीन लेगे। हा। येर याडी? डिलिव्हरीन लेगे। डिलिव्हरीन लेगे। दवाखाने। हा। सरकारी दवाखाने। सरकारी दवाखाने। हा। वत वसंत माने कोरी। हा। वत येर याडी भरती वे मेली। हा। येर याडीन छोरी छोरी वो। छोरी छोरी। छोरी छोरी। मसन मारणी योई। कुंडा। कुंडा। व्यासो लगायो त्रिभुवनेम झंडा। रोज खावलो इंडा। हा। चुप। येर याडी केला। हा। अतरी भली छोरी। अतरी भली छोरी हेगीच केला। को काय माया करी केला। हो नी। छोरीन मेल दिनी मसन मारणी पलंगे पर। आणि कुंडान वठा लाई। मसन मारणी कुंडान वठा लाईची। हा। हे मसन मारणी रुची। बदला। करन देव येनी। हा। अरे! काई? देव तोन कळच कोनी। कोनी कळो। देव तर सारी मालम छ। देव कत छ। पण बोलेस नी। वा। पण हा बनी। बोलेस नी। कहा को? का? येथे पाहिजे जातीचे। दीर्घबाळाचे काम मारे नव्हे। संतेरो वाक्य छ। हा। का घुसो तू यार माई? कशेन? तू एकच बाजूला, देव छेनी तो छेनी क। छेनी तो छेनी। म देव छ तो छ केऊ छू। हा वा। पण तू का केयची? काई? का केयची? कशे? येथे पाहिजे जातीचे केरो अभंग छ? हावनी। संतेरो छ। संतेरो। काली दो चोट्टा। ए हुड। ओ नक्त्या। हा। ओ शोबड्यो। ओय। ओ। पुष्पाराज। झुकेगा नहीं साला। हा। याडी मरिये। तू हागेगा साला। हा। रातभर। तू ही हागेगा, तू ही भरेगा साला। हा। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। बाप नाही थांब। नंतर हे 4 वाज। हा, लक लकन मेल केरो तू सार रातेर पाईन। पाईन लको। ध्यानेम रेन, तार भेजो खराब वेगो छ। धोळो कागद काळो करो। धोळो कागद काळो कर। ध्यान भुलावच एक एक घडी आप। एक एक घडी ध्यान भुलावच। हा। येते ती अंग भजन तोन भुला जावा साब। वा, वा, वा। करन सतनाम सामळताणी सावित्राबाई दत्ता राठोड इंदूर समती 51 रुपया। संग्राम दत्ता राठोड इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। लोखंडेरो घाव फाटा सही न करत रे। घाव फाटा सही न करत रे। देव कळच। वा, वा, वा। पण लोखंडेरो फाटा घाव सही न करच रे। जनावरी। जनावरी मूर्ती बनच, मूर्ती। बणे। अरे, पण चोटच पडी कोणती? हा, हा। ये पण चोट जन पडी आहे काई? हा, जन कळी आहे। जन की बापू रे, भगवानेरो खेळ अलग। जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण हरी। हानू काई करीस तू? वळो मुंडो हे जाय। वळो मुंडो वे जाय। जन कीस। अन पच कीस भगवानेन। सुख करता दुःख हरता। देवाची। देवेर लीला छ रे ऊ। देवेर लीला छ रे ऊ। पण कळेनी कहा। कळेनी कहा तोन। हवनी। हा। देव वेगळोच ऊ। देव वेगळोच ऊ। हव। हा। करन सतनाम सामळताणी कैलासवासी पांडुरंग रामराव चव्हाण इंदूर समती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। लोखंडेरो घाव फाटा सही न करत रे। लोखंडेरो घाव फाटा सही न करत रे। जमीनेम रछ। हा। वन पहार लागछ। वा, वा, वा। घाटेन घालणू लागछ। हा। घाटान उचकाणू लागछ। धन, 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 धन हातोडा चोट पाडणू लागछ। हा, वन आकारेम लावणू लागछ। वन आकारेम लावणू लागछ। जना ओर किंमत। रामराव, जना आकारेम लिया वन। वा रे वा। खाडी बणत, वर चिपकात्रा बणत, वर देवेर मूर्ती बणत। हा, हा। जुवास तासू चु तोन तार दोई बगवाडी छोडू चु, दोई बगवाडी छोडू चु। लोखंडेरो घाव भाटा सहन करत रे। भाटा पाडू लागा चोटे। हातोडाती निकळ वरो पाट। अन जन लोक देत वरी पूजा करत रे। भाटा सहन करत रे। जना वर मूर्ती वछ। हा। जना वर नाम बदलाच। आकार। तारो नाम जर बदला न छोडू आज। सावळेवाळो कसेन। टेकडार भाटा। टेकडार भाटा। तोन आकारेम लाव। हा। वा। भाटा काढे जमीने माईती, वन फोडे चिपकात्रा वेगो। चिपकात्रा। वन घडे फाडी वेगी। फाडी। वन घडे देवेर मूर्ती वेगी। नाम बदलगो। पण जसेर जसो भाटा रेगो, जसेर जसो भाटा रेगो। एक झाड रछ जंगले माय। कराडीती वन हेट पाडन। अन घाल निसरे मावरी आनंद रे। भाटा सहन करत रे। झाड जंगलेम रछ। वा, वा, वा। झाडेन तोड नाके तो लकडा वछ। वा, वा, वा। झाडेन आरा मशीनेम घाल दिने तो माळो देर नाट वछ। शाबास। ओय भाटा। ए। खरबड। खरबड भाटा। चिरडी पकाल छ रे। घणो चिरडी पकाल छ। हावनी। हा। आपणो चालेल। बालासाहेब चालेल आपणो। थावरू, हा, राठोड, बोलडा तांडा, इंदू समती 51 रुपयारो बहुमान वछ, धन्यवाद। बेटी पण समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। चिरडी पकाल छ, घणो कंगाल छ, ज्ञान छेनी घणो पागल छ। चिरडी पकाल छ, घणो कंगाल छ, ज्ञान छेनी घणो पागल छ। लोकून बोलतू वेळे सोपा वाटच। हा। आपण सांभळेर स्मरण शक्ती चावच। वा। आपण सांभळेर स्मरण शक्ती जर विय, तो देवच। आपण सांभळेर जर स्मरण शक्ती न विय, तो उठून चले जाओ। राकेश, राकेश। हा। राकेश मुसलमान छ। वा। ओडिया छ, ओडिया। पाकिस्तानेरो। पाकिस्तानेर मसलडी छी। हा। हा। युद्धेम कळी सवार। जर, हा, आपण बोल रे हिया, वा, वा, वा। दुसर लोक निस्ता शांत सांभळ रे हिया, वो मनक्या कन देव छ। वो देव छ। आणि आपण जर बोल रे हिया, वो राकेश। आणि येर सरीको चिलडी पकाल जर हेटेती बोलतो हिया, येर आवडा राकेश छेनी, राकेश। आणि चिलडी पकाल छ, घणो पकाल छ, घणो पकाल छ। चिलडी पकाल छ, घणो पकाल छ, घणो देव स्वास्थ्य करन केतनो। वो देवच छेनी। हा, देव श्वास। वो ब्रह्म। हमारो चैतन्य ज्योत छ। ई श्वास। हाई श्वास निकलगो डोकरी माईती। हा। हाई श्वास निकलगो डोकरी माईती। वा। वन कोई रोके कोनी, वन कोई बांधे कोनी, वन कोई पकडे कोनी। हाई श्वास छ आणि येन देव केरो छु म। तार नाई चोट्टा नाई कोनी केरो इंद्रदेवेन देव। ब्रह्मदेवेन देव। तार नाई भीक माग्या नाई कोनी केरो म ब्रह्मदेवेन देव। ओ रामेन देव। ब्रह्म मर गए, विष्णु मर गए, महादेव मर गए, मर गए हकीम रोगी। चले गए। इथून मरण छ। हा बा। पण जे अखंड छ, वा, वा, वा। पण मरण छेनी। हा, हा। ऊ छ देव। ऊ देव। आणि येर बद्दल काही भिया, हा। तू केन वता, केन? वता। करण सतनाम सांभळन ताणीन, संतोष धनु राठोड इंदूर समती 51 रुपया, कैलास धनु राठोड इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वछ, धन्यवाद। वा। बेटी पण समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। चिरडी पकाल छ, घणो पकाल छ, चिरडी पकाल छ, घणो पकाल छ, घणो पकाल छ। सूर्य। बोला, बोला, बोला। तेरे मोरिया। आसो काळो कागाळ छे, काळो कागाळ छे, काळो कागाळ छे, काळो कागाळ छे, काळो कागाळ छे। जना आपणे गर्भे माई वेत्या। हा। वो केलागो। वा। 101 री जोडी। हो। XY री जोडी। वा, वा। हा, वो केलागो। हो नी। पण ये पृथ्वी तले पर, ये पृथ्वी तले पर धणी छ न गोळणी छ। उंदून एकही बालबच्चा छेई। उंदून एकही बालबच्चा छेई। उंदूर XY कत छ? उंदूर XY कत गो? उंदूर XY कत गो? कत छ? हा? वा। ये पृथ्वी तले पर, हा, हिजडा मनक्या, हिजडा मनक्या। हा। वो हिजडा कतेती आये? कतेती आये? वोर कत गे XY? कत छ? वोर YX कत गे? हा। अरे से करणी भगवानेर छ रे। हाव रे। से करणी भगवानेर, जात्रा माज मत, बकरा नाई डूर डूर मत कर, लोक छरी फेर नाक, छरी फेर नाक। हा, माजणू कोनी मनक्या। हा, हा। माजेवाळेन मसालो जरूर दचू। दच, दच। माजेवाळेन? मसालो दच। मसालो दच। हा बा। कुण कसो वागर वळख जायच। माजेवाळेन मसालो हा, हा। घालो पगार छा, चेंडी पगार छा। घालो पगार छा, घालो पगार छा। जन गर्भे मेत्तो। वा। जन, हाव, गर्भे मेत्तो। हाव। मार सद्गुरु भजन का मेलो। काई? जन गर्भे माई वेत्तो। वा, वा, वा। 9 मास गर्भे मेत्तो, जन तोन कुण पोसो। हा। 9 मास गर्भे मेत्तो, जन तोन कुण पोसो? पोसो। 9 मास गर्भे मेत्तो, जन तोन गोविंद पोसो, गोविंद। पोसो। काई खरो छ हो? काई? जर समजा एकड़ीती नरकेर पिशवी छ, एकड़ीती लगवीर पिशवी छ, अन वची वच हम वलटे टंगरे छा, वत हमनेन खाणो कुण खरायो? कुण खरावी? वत खाणो कुण खरायो? हा। हा? वा, वा। अन मन कच तार बापेर पेटेरो हिस तो क। क। हा? वा। म मार बापेर पेटेरो छु। हा बनी। तू तार बापेर पेटेरो छी ओरिजिनल। वा। तू लबाडेर पेटेरो छी। हा बनी। हा? वा, वा। एक वात पोथीर गायची, हा। एक संतेरो अभंग गायची, वा, वा, आणि एकला गायची देव छे, आणि एकला देवेर अभंग गायची। वा। तू लबाडेर पेटेरो तू छी ओरिजिनल। हा, वा। हम छेनी लबाडेर पेटेर। छेनी, छेनी। ओरिजिनल लबाडेर पेटेरो तू छी। शाबास। कारण काई? जन वत कुण पोसो? कोण? भगवानेन ध्यान करो, वो भगवानेन ध्यान करो। वा। वो भगवानेन ध्यान करो। शाबास। हिंगत आहे, हिंगत आहे पण दिसत नाही। वा। हाई वाळ माररी छ, हा बा। पण आकेती दिसायनी। हाई वाळ माररी छ, आकेती दिसायनी। शाबास। हाई लाईट छ, पण लाईन छ ओर माई, ओम करंट छ, जो आपणेर माई देव छ। वा। मग एवढी ओवढी कोनी भटकरो, आपणे माई ये याडी की याडी। काई की? ये याडी की। याडी की। हा बा। श्रीकृष्ण भगवान को। काई रे? विष्ठा लेप चहूकडे, शाबास। नाकी तोंडी कृमी किडे, हा, हा। गर्भावतीचे कष्ट गाढे, कोणा पुढे सांगावे? वा। 9 मास कष्ट लाशी, वा, वा, वा। नव्याने फरसुद होशी, हा, हा। येताची कर्म जाड तुझी मान अडकली। मान अडकली, मान अडकली। जन या आत्मान, वा। या आत्मान मारी याडी की। काई? तू किवेती आयो रे? वा, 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 वा। वेताडू पावे। बोल, बोल। किवेती आयो रे? बोल। वेताडू पावे। किवेती आयो रे? वेताडू पावे। किवेती आयो रे? वेताडू पावे। तू किमेती आय रे? वेतडू पामणो। वेतडू? पामणो। पामणो। वा। जन ई केरो छ नी। मा हमार गंदी छ। पण काई? जे टेमेन याडीन पेलो मिना रेगो वदन ये नाही मालम छे उंदराना, ये नकते नाही मालम छेनी, अन वोर जणी नाही मालम छेनी। काई केरो तमारो? वत संत लग लगो। काई? झाली पिंडाची रचना। माहित नव्हते तेव्हा दोघे जना। माहित नव्हते दोघा जना। वा। तेव्हा माहित नव्हते दोघा जना। हा, हा। कोई नाही मालम छेनी। छेनी रे। गर्भ रेगो छ कोनी। वा। ई काई कच वांदर? नाही। अरे सुंदर छी। हा, हा। आणि मन कुडमुडी क्या माडे पणे दोडक्या पण काही माल। अरे करा 1994 भजन बोलरो छी तू। हो। वज वज भजन अन वज वज वाते छ। हावनी। वज भजन अन वज वाते छ। वत्रीच कहाणी छ। हाव। बाकी काई छेनी। हा। तारो काष्टा काढन वाट लगाऊ मार। हा। हा। वा। काष्टा काढन जर न वाट लगायू, ये सावळीवाळा मत समज। शाबास। जन याडी की, हावे। तू किमेत या रे। वेतडू पामणो। वेतडू म्हणजे कोण महाराज? कोण? वेतडू म्हणजे कोण? कोण रे? वेतडू म्हणजे आत्मा। हा। वेतडू म्हणजे? आत्मा। आत्मा। शाबास। आणि ही आत्मा, वा, वा, वा। ये याडी माईती, ही आत्मा, हाई चैतन्य ज्योत, हाई याडी माईती चलेगी छ, कतराई बळो, कतराई पिसा फेको, आज होटो आवच काई? आईनी। आहे महाराज? हा। आवच काई? जेती, वा। तू याडी की, तू किमेत या रे वेतडू पामणो। वा, वा, वा। अंगेर कडीम की। काई रे? तोन जागो झाला देती। वाकेडी रे पारोशी। वा, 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 वा। तोन कतनी दे देती रे। वाकेडी रे पारोशी। तोन जागा झला देती रे वखेलडी रे परेशी। वा। शरीरेर माई वखेलडी जागा कच? ए, ज्ञान बोले छेनी तू? शरीरेर माई वखेलडी जागा कोणच? काई केलो छू? कोणच? शरीरेर माई वखेलडी जागा येतच। वोन संत को, म कोनी को। काई? जे का रंजले गांजले, वा, वा, ते मनी जे आपुले, वा, वा। देव तेथेची जाणावा। साधू तोची ओळखावा। साधू तोची ओळखावा। हा बे। आवाज जको येत जावच। जन मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजेन की, काई? आत्मा असे नाभिस्थानी, वा। अष्टपाकुळिका त्याची खेळणी, हा। तो योग बळे घ्यावे हिरोनी, न्यावे दशम द्वारा। कतच देव। कतच। हाई हमार हमनेन करलो कोनी। हा। तू आहे तुझपाशी। तू जागा चुकलासी। जागा चुकलासी, जागा चुक लासी। रानेर वांदरेन काई कळ हो? काई कळ? रानेर वांदरेन काई कळ? असे लोक छेनी, असे लोक समाज कधीतरी एके जागे बाहेर बेसेन करच, ये लोक देव छेनी करतानी भयका नाकच लोक। वा, वा। समाज जर भयका नाके, हा, वा। तो तमार बाल बच्चा सुद्धा तमनेन मानेवाळ कोनी याडी बाप छ करन। हा। असे लोक, असे भांड्या भुंड्या तांडे माहे, अन तमार असे पिढी, ये पिढी जे बेटी छे नी, ये पिढी, ये पिढीन के मालम वे जाय, देव कती छेनी, ये बाल बच्चा तमनेन याडी बाप मुंदुर याडी बापेन बाटी कोनी घाल भिया, ये बाल बच्चा याडी बापेन खालडाती ठोके एकदम खालडाती। वा। असे मूर्ख होऊन कत्ताई मत बलावजो तम। हा। असे मूर्ख, असे मूर्ख जल्दी तांडे माईती भारन काढती जो तम। शाबास। कारण काई? देव छ आणि विश्वास चावछ आणि श्रद्धा चावछ महाराज। श्रद्धा छ करन पोळा नारेळ फोडाचा, श्रद्धा छेनी तो मनक्या नारेळ फोडेनी। जे मनक्यार मुखेम राम नाम छेनी, वो मनक्यार मुंडो एक संडास करेरो दलडाच करन संत कोच, म कोनी केरो। वा। हा, तू किमेती आय रे वेतडू पामणो, हा बा। तोन जागा झला देती रे वखेलडी रे परेशी। वा। आजी अंगेर कडीम की। काई की? तोन बेसेला घाला देती रे। माघारी रो लोगे रे। वा भाई वा भाई वा। वर मुंडो तो देखो एका। वर मुंडे साम देखो। येर मुखेम देव छेनी काई, वर मुंडो देखो। तोन बेसेला घाला देती रे। वा, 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 वा। माघारी रो लोगे रे। हा। तार दाखल है नु करेन जाय न तुट जाय। स्वराली ज्ञानेश्वर राठोड इंदू समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। बेटी म्हण, अरे काई आलडारोच धोती हांगमेलो, ये काष्टा काढन देखो। जरा खांडी काष्टा काढन देखो वर। हाव। हा? अरे अतरा मत आलडा। मत, मत, बस चार दन। चरकेत महाराज। चार दन बस। 2025 युद्ध चालू छ। ये युद्धेर माई बचगो तो घणदन बचगो। भकमदन। हा? वा। आंगेर कडीम की याडी। काई? तोन बेसेन घाल देती रे मांगणीर लुगडा। वा, वा, वा। महाराज, मांगणी रोज का कियू? का किवी? विशेष करन। हा। विशेष करन। मेन पॉइंट छ। हाव नी। वो केलाग याडी, ये वाते हमने शास्त्रेम लाभी कोनी। हा। ये वाते 18 पुराणेम छेनी। छेनी रे। पछो कत्ती गोकन रकाडी। हा। कत्ती गोकन रकाडी। ये उंदुरी वाते छ, ये हमार कनेरी वाते छे। छेनी, तोन बेसेन घाल देती रे मांगणीर लुगडा। हा बे। अब नेमका मांगणी रोज का कियू? का किवी? बामणनी रो केर। हाव नी। मारवाळनी रो केर। हा। संभाळणी रोकेर। वा, वा, वा। लमाळणी रोकेर। हा, वा। नेमका ऊ याडी कहा की की तोन बेसेन घाल देती रे मांगणीर लुगडा। लुगडा। भ्या, मांगी हुई चादर छ, येर काई मत सांभळो। मांगी हुई चादर छ, कानोबा तुझी घोंगडी चांगली। आमासी का दिली व्यांगली? आमासी का दिली व्यांगली? शाबास। दिली तर दिली, नऊ जागी फाटकी दिली। वा, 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 वा। हाव, हाई चादर छ, हाई चादर छ जना कबीरदास महाराज को। काई? झिनी रे। झिनी चादरिया झिनी। झिनी रे, झिनी चादरिया झिनी। वा। राम नाम रस भिनी। झिनी रे, झिनी चादरिया झिनी। चादरिया झिनी, झिनी रे, झिनी चादरिया। झिनी। असे मूर्खेर नांदी लागनताणी आपण कैक लोक माळ काढना के जे सांभळन। वा। देव छेनी करताणी आछे आछे मनक्या रेल्वे पटरी ओलांडगेच। हव। हाई देव छेनी केता केता आछे आछे मनक्या माळकरी बिगर माळकरी वेगेच। शाबास रे। आणि तमार भलो वेवाळ कोनी। एकदम ई कार्यक्रम वेरो जको लोक करेवाळ कोनी। वा। हा, तोन बेसेन घाल देती रे मांगणी लुगडा। वा, वा। हाई लुगडा छ, हाई चादर छ, हाव नी। हाई मांगी हुई चादर छ। वा, वा, वा। हा, 84 लक्ष जीव योनीच्या शेवटी। वा, वा। मनुष्य नरदेह घातला पाठी। शाबास। या परी उत्तम किरीटी म्या नाही रचिली पार्था। वा। ई देव छ। हाव। या परी, या परी, हा, उत्तम किरीटी म्या नाही रचिली पार्था। वा। 84। घोड छ, छेळी छ, कंबेडी छ, पशु छ, डुक्कर छ, गाढव छ, जनगानी छ, छेळी छ, बकरी छ, सारी छ, कुकडी छ, कुकड छ, अतरी से योनी भगवान घडनाको, हा। घडेर बाद। वा। भगवानेन पश्चाव आगो, पश्चाव करे लागो भगवान। अतरी भली योनी घडन जर मार नाम कोई लेरे न विय। वा, वा, वा। तो ये पर मारो नाम लेवाळो मनक्या एखांदी म तयार करू। अतरा कष्टाती ऊ तयार कीदो छ मनक्यान। अन अतरा वेला कसाराती ये मनक्यान जन्मेन लाय छ। जरूर। अन 84 लक्ष जीव योनीच्या शेवटी। वा, वा, वा। मनुष्य नरदेह घातला पाठी, या परी उत्तम किरीटी म्या नाही रचिली पार्था। सेती श्रेष्ठ जीवन छ, सेती श्रेष्ठ। हा। पण असे मसलडीहून काई कळेवाळ भाषा। हा, असे लोकून कळेनी भाषा। कळेनी, कळेनी। दूर एक नारा चालच। वा, वा, वा। पण देखजो, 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 मारो सद्गुरु केलागो। काई? साक्षात श्रीकृष्ण भगवान परमात्मा स्वर्गेती तमार कन आन हुबर जाय, तरी विश्वास करजो मत। वा। तरी ओपर भरोसो करजो मत। हा, हा। आणि असे हम असे खालपाक्या पर जर विश्वास करनाक्या, शाबास, तो हमार सवार पीढ़ी बिगड़ जाय, पीढ़ी बिगड़ जाय। चलो, ई छोरी आजी आध्यात्मिक एम की। की रे? हाई याडी चलेगी। हा। तीन बेटी छ। वा, वा, वा। छो बेटा छ। शाबास। अन छो बेटा छ, छो बेटा रेन ताणी एकली याडी सारू भेन बा सासरेम रोरी छ अन कुआव करन केरीच, कुआव करन। केरीच। भेन भाई बलारो, भाई, भाई, भाई। भाई बलाव फोन। हेलो, बाई। आजो। याडी चलेगी तोन आणू कोनी वाटरो? हा। याडी चलेगी तोन गमरो कोनी? शाबास। याडी चलेगी तोन करमरो कोनी? हा, हा। याडी चलेगी तू हमार आंगणेम आरी कोनी? शाबास। काई कारण छ बाई, काई कारण छ? का कोनी आरी? जना भेन रोवती रोवती केरी जागेती। काई की? कुआव भी रे भाव तारी नगरी में। वा भाई। कुआव भी रे भाव तारी नगरी में। कुआव भी रे भाव तारी नगरी में। कुआव भी रे भाव तारी नगरी में। कुआव याडी आए तारी नगरी में। कुआव भी रे भाव तारी नगरी में। कुआव भी रे भाव तारी नगरी में। कुआव भी रे भाव तारी नगरी में। हा। छोरी केरी छ भियान, कुआव भी रेला तारी नगरी। तारे नगरी मा। वा, वा, वा। काई वेगो छ? काई रे? मार नगरी मा आन तोन काई वेगो छ? काई वेगो? तारी नगरी मा रे याडी रो कोटो। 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 तारी नगरी म रे याडी रो तोटो। वा, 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 वा। कुआव भी रेला तारी नगरी म। हा, हा। तारी नगरी म रे याडी रो तोटो, याडी रो तोटो। हाऊ याडी चलेगी महाराज। वा। हाऊ चैतन्य ज्योत चलेगी। वा, वा। आत्मा ज्योति नजर नहीं आती, नहीं तेल ना बाती, आत्मा ज्योति। आत्मा ज्योति नजर नहीं आती, नजर नहीं आती। आजी की। काई? कोया भाभी आहे तारी नगरी में। वा, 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 वा। बोल, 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 बोल। कोया भोजाई तारी नगरी में। कोया भाभी तारी नगरी में। कोया भाभी तारी नगरी में। तारी नगरी में आडी रो तोटो। बाबा रे। नगरी में आडी रो तोटो। तारी नगरी में आडी रो तोटो। तारी नगरी में आडी रो तोटो। जन, हाई आजी भजन आध्यात्मिक बेसच। हा। हाई आधिभौतिक कोचू तमने ना। वा, वा, वा। हाई आधिभौतिक छ। हाव नी। पण ये माई, हा, याडी कुण छ? शाबास। अन भेन कुण छ? अन भाई कुण छ? वत संत कोच, ई केरोच रामेरो न सीतारो वाया। हा। रामेरो न सीतारो वाया। भाई भेन। ई केरोच भाई भेन। सक्के। वात सत्य छ। हाव नी। वात असल छ। वा, वा, वा। फक्त परमाण छेनी। हा, हा। फक्त परमाण छेनी। अतरी चूक छ वर बोलरोच, राईट बोलरोच। तू भांड, कतराई भांड मन, बिगर बापेरो क, लबाडेर पेटेरो क, कतराई क। हा। पण तू जे बोलरोची पुरी शास्त्र आधारित वाते बोलरोची, तू जर केची राम न सीता भाई भेन छ, तो ये माई बेसच महाराज, संत को, भावाचे लग्न बहिणीशी लावावे, चरण वंदावे बा। एकाचे। एकाचे। वा। उज मुद्दो छ वोरो बी, अन मै बी उज गारो छु। हाव एक्केरोच पकड मेलो चरण, पण केतवारो कोनी, केतवारो कोनी। बोलतवारोच, पण जसे तेल, खोडी, नूण, मरच्या, चमकेशी मंगारो देतवारो कोनी। जेती कदर गेनी लोक भोकन्या। हवनी। कतरा कळवं तोन। नूण कमी छनी ओम। नूण कमी छनी ओम। खारो कोन लागरो काई तोन। खारो फिको कळेनी काई तोन। असो जरा वंगाराणो दनी। हा, लालचावले मन, लालचावले मन, लालच लागमेली छ वोन बी। वा, वा, वा। लालचावले मन, लागली स्या गोडी। हा वे। तेणे जीव सोडी सर्व काळ, सर्व काळ। करण भजन केरोच, करण भजन केरोच। राम नामेरो, राधे श्यामेरो। राम नामेरो, राधे श्यामेरो। राम नामेरो, राधे श्यामेरो। साधु संतेर केम थांबेरो। साधु संतेर केम थांबेरो। वा, वा, वा। येर वाते मत सांभळो भ्याव, तमार पगू पडू छु, पुन्हा बलायचं मत बलाव। से बोगस वाते जो। हा। हा। से बोगस वाते, टोटल बोगस वाते छ। सांभळोच मत वोरी वाते। हा। तमई सवार देवेन गळी देव करियो। हा। आपण कशान बकरा काटा? भेंडो वेगोची, पिसाळो कतरा छ रा? हावनी। पिसाळे कतरान एकमेव इंजेक्शन छेनी। नाही तो। करण भजन को। काई? राम नामेरो, राधे श्यामेरो। राम नामेरो, राधे श्यामेरो। उपकार सेवालालेरो। धर्म जेतालालेरो। ऐका मेरो राम नामेरो। रामेरो, राधे श्यामेरो। राधा। वा। राधा। राधा। मार सद्गुरु को। काई? राधा राधा बोलतारो। कोई करे कोई करे। वा। काई केमेलो छी मालम छ? काई? राधा राधा बोलतारो। कोई करे नी अमोल। राधा बोलतारो, कोई करे नी अमोल। राधा राधा बोलतारो कोई करे नी मोल। वा, वा, वा। उपरली कहाणी गारो छो। हावनी। महाराज श्रीकृष्ण भगवानेर वाया जर दिटे, शाबास, तो रुक्मिणा सोबत लागो। हाव। श्रीकृष्ण भगवानेर वाया जर दिटे तो सत्यभामा सोबत लागो। लागो, लागो। आणि श्रीकृष्ण भगवानेर वाया जर दिटे तो जांबुवंती सोबत लागो। वा। पण हानू का कोनी के हम जांबुवंती कृष्णा, जांबुवंती कृष्णा, जांबुवंती कृष्णा कोनी के? कोनी के हम। किंवा सत्यभामा कृष्णा, सत्यभामा कृष्णा, ई कोनी के? हनी कोनी के। रुक्मिणा कृष्णा, रुक्मिणा कृष्णा, ई कोनी के? हनी कोनी के। राधा कृष्णा, राधा, राधा कृष्ण, राधा, हनुच का के? राधा, राधा। अब राधा कुण लागती ती? पण येरमाई छौ। विज्ञान बोलरो छ नी? हाँ। येरमाई छौ। छेम। येरमाई छौ। वाह। म वो राधार वात कररो छु, या सीतार वात कोनी कररो। कोनी रे। म वो राधार वात कररो छु। वाह, वाह, वाह। रावण लेगो जको सीतार वात कोनी कररो। कोनी। पण तू वर मत चाल, वरे पर चाल, नी तो वकीलेन भजन बोले दे। वाह। ई वकील महाराज, एक नंबरेरो महाराज रामेश्वर तांडेरो, हाव विषय टू विषय भजन बोलच, तार नारा बुरे कमी कर। तो आजेती म इंटिमेशन देरो छु। इंटिमेशन। तू आजेती भजन बोलेर छेनी। ई order, order, order. Order छ। हाव। My name is order. हा। मार ऑर्डर मार। भगवत गीतार सोगन खावचो। हा। अन देव छेनी कोचो। देव छेनी कोचो। कशा सोगन खावचो? अन्न खोमत नी। अन्नही खोमत। वदनी कमळ घेता नाम घ्या श्रीहरीचे। वा, वा, वा। सहज हवन होते नाम घेता फुकाचे। शाबास। जेवण करी जिवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म। वा। उदर भरण नोव्हे जाणिजे यज्ञ कर्म। काई? राम नामेरो राधे श्यामेरो। राधे श्यामेरो। अरे सेवा भाया वो मोरेन बोलो तो। म को देखो तू खोटो का को तो। हनु रामेरो राम नामेरो। रामेरो राधे श्यामेरो। जे मनक्यार मुखेम देव छ। राम नामेरो राधे श्यामेरो। रामेरो राधे श्यामेरो। तांडे तांडेरी एकी काली जो। वा, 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 बोल, बोल, आय। असे डुकरे दाबन कर जो। हाय। असो रामेरो राधे श्यामेरो। रामेरो राधे श्यामेरो। सरकी मार औकात। वाह। अहय। अभी तो ट्रेलर है। पिक्चर तो अभी बाकी है। निघाले ना पोती कमळेरो फूल। वाह, वाह, वाह। निघाले ना पोती कमळेरो फूल। निघाले ना पोती कमळेरो फूल। निघाले ना पोती कमळेरो फूल। पाणी घाल न पोसिये कमळेरो फूल। वाह। अरे वो कमळेरो फूल ढेर पाणीम छ। पाणीम छ। पण असे नागडाऊन कत पाणी कळ। पाणीती आलिप्त छु। असे नगाटेन कत पाणी कळ। हा, हा। उन पाणी पिये जायनी। वाह, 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 कारण ई याडी की पाणी घाले ना पोसिये कमळेरो फूल। पाणी घाले ना पोसिये कमळेरो फूल। पाणी घाले ना पोसिये कमळेरो फूल। घाले ना पोसिये कमळेरो फूल। कमळेरो फूल। वाह, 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 वाह। पण सुको धारे गोए कमळेरो फूल। घाले ना पोसिये कमळेरो फूल। घाले ना पोसिये कमळेरो फूल। वाह, काय हलकी वाजवतो माईचान। तडम तडम टम। टाइम रेगो छ। हा। पाणी घालन पोसिये। कमळेरो फूल। पाणी घालन पोसिये कमळेरो फूल। वाह, वाह, वाह। पर सुको धारे गोए कमळेरो फूल। वाह, वाह। पर सुको धारे गोए कमळेरो फूल। घाले ना पोसिये कमळेरो फूल। घाले ना पोसिये कमळेरो फूल। एके बेसरामेन लागो ए बेसरामेरो फूल। वाह, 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 वाह। एके बेसरामेन लागो ए बेसरामेरो फूल। घाले ना पोसिये कमळेरो फूल। घाले ना पोसिये कमळेरो फूल। कधी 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 पाडो ए बेसरामेरो फूल। वाह भाई, वाह भाई, वाह। कधी कधी कोनी लागो ए बेसरामेरो फूल। घाले ना पोसिये कमळेरो फूल। पाणी घाले ना पोसिये कमळेरो फूल। अतरा बोलंतणी मारती शब्देन पूर्ण विराम करेवाळो छूं। धर्म लीना ये गळे ते। सेवा भायान शरण जाणो माडी ना वेली बाप तारी सेवा। आटी चोटी जो बरे हमारे। बाग बगीचा। बोल, बोल। बेल फुलवाडी तारी सेवा। ओ फुले पर्याया। मरजीच तारी रे। वाह, बहुत अच्छे, बहुत बढ़िया। सेवल राजी और राधे बासे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय।